डबल हेडर के डबल डोज में 4 गुना मजा आई। काहे कि 4 गो ऐसन खिलाड़ी आज खेल रहल बाड़े जेकरा ऊपर सब केहू के नजर रही। पहिल का मैच मुंबई इंडियंस बनाम लखनऊ सुपर जायंट्स। रोहित शर्मा के बल्लेबाजी तगड़ा फारे में बाड़े। पिछिल का 2 गो मैच में हमनी के देखनी जा कि लगातार 50 बना के आ रहल बाड़े या फिर ई बता रहल बा कि रोहित शर्मा के फार्म प्रचंड लौक रहल बा। प्रचंड फार्म में बाड़े अपना घरे के मैदान में तहलका मचा सकेले। तो वह दूसर का बल्लेबाज के बात कर जाओ तो ऋषभ पंत। रोहित और ऋषभ के यारी तो मैदान पर लोकल बा, लेकिन जब आमने सामने रहियन जाई दोनों खिलाड़ी तब वानखेड़े में एगो अलगे भौकाल देखे के मिली। ऋषभ पंत फार्म के तलाश में बाड़े तो उहे रोहित शर्मा के फार्म मिल गिल बा, जेकरा के भर के बता देले बाड़े कि हम पहलहू से तगड़ा खिलाड़ी नहीं, अभियो रहब, आवे वाला समय में भी हम ऐसे ही प्रदर्शन करब। तो वह जब दूसर का मैच शुरू हुई तो 2 गो खिलाड़ी पर सब केहू के नजर रही। सबसे पहले केएल राहुल जब ई गई रहन आरसीबी के खिलाफ उ लोग के उनका घर में खेले खाती तो इजा हीरो बन के आई रहन। आ फिर उनकर माटी से जौन लगाव बा ओइजे वो खेल के बड़ा भई रहन। आ फिर डोमेस्टिक क्रिकेट भी खूब खेलने बड़े एम चिन्ना स्वामी स्टेडियम में। लेकिन अब उ तो मैच खत्म भइल। अब मौका बा आरसीबी के जेकि दिल्ली में पहुंची। अब विराट कोहली के दिल्ली के माटी से प्यार सब केहू के पता बा कि दिल्ली के माटी पे वो कितना रन बनौले बने। त का विराट कोहली राहुल के बदला दान में अपन दबदबा कायम करी है। एक बार फिर से बताई है कि शेर जब दहाड़ेला ता आसपास केहू ना रहेला। अब रोज अभी वीडियो में कमेंट करके बताई जा कि चारों बल्लेबाज में से केकर बल्ला ढेर कर जे हो रहा बा।